कोरगावच्या दिवसू वाठारात शेनवारा मध्यानरात्री एके टुरिस्ट टॅक्सीक सोय अपघात जालो। या अपघातात टॅक्सी चलोवप्याक मार लागलो, ताका उपचारा खातीर हॉस्पिटलांत भरती केला। ड्रायव्हराचे टॅक्सी वेल्यान नियंत्रण गेल्ल्यान हो अपघात जाल्ल्याचें कळटा। मला सांग कितल्या सुमार पहिले तुवें हे आता उजवाड गावाकडून येतो म्हणजे आता काजू पळटा पळल्या खाला पळल्या किती दया सांगले जाणा हा हा आता पळल्या ओके ओके तुम्ही हांगा डेली येता तर आम्ही सध्या तसा सांग सकाळ ओके